మశివయ్య అత్యంత శక్తివంతమైన ఈ అష్టకాన్ని వినడం వల్ల కష్టాలు అనేవి దరిచేరవు శత్రు బాధలు ఈతి బాధలు ఉండవు ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల ఆర్థిక అభివృద్ధి చెంది ధనలాభం పొందగలరు అంతేకాదు ఈ అష్టకాన్ని ఉదయం సాయంత్రం సంధ్యవేళల్లో పఠించడం వల్ల మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది ఆరోగ్యం కుదుటపడుతుంది భక్తితో శ్రద్ధతో ఈ అష్టకాన్ని పఠించండి స్వామి అనుగ్రహంతో ఆయురారోగ్యాలు సుఖ సంతోషాలతో ముక్తిని పొందగలరు బ్రహ్మమురారి సురాచితలింగం నిర్మలభాసిత శోభితలింగం జన్మజ దుర్ఖవినాశేఖర్ तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् देव मुनिप्रिवराचितलिङ्गम् कामदहनकरुणाकरलिङ्गम् रावणधर्पविनाशकलिङ्गम् बुद्धिविवर्धनकारणलिङ्गम् सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गम् तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गं दक्षसु यज्ञविनाशनलिङ्गम् तर्पणमामि सदाशिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनशोभितलिङ्गम् पङ्कजहरसुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तर् सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गम् भावैर्वक्तिभिरेव चलिङ्गम् दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम् तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गम् सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टधरिध्रविनाशितलिङ्गम् तर्पणमामि सदाशिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गम् सुरव पुष्पसदार्चितलिङ्गम् परमपदम् परमात्मकलिङ्गम् तर्पणमामि सदाशिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिधम् पुण्यम् यः पठेच्छिवसन्निधो शिवलोकमवाप्नोति శివేన సహమోదతే నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి